ऋणविमोचननृसिंहश्लोकं देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्भवं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गां भक्तानां वरदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये आमालातरं चङ्ग सक्राब्जायुरधारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात्सर्वभाभक्नं कर्तृजविजनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनाथेन महता दिक्तन्तीभयनाशनं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं शेषं दैत्येश्वरविदारिणं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये गृग्रग्रहैपीडितानां भक्तानाम् अभयप्रदं சீநர்சிம்ஹம் மகாவீரம் நமா ணவேதாந்தேஷம் பிரத்மருதிவந்திம் சீநர்சிம்ஹம் மகாவீரம் நே முத்தையே படதே அன்ருணி நித்தம் ருணவிமோஷனம்சித்தம் அனுணிஜாதி சத்தோ தனியீநர்ம்ஹபுராணே ருணவிமோசனிம்ஹசிரம் சம்பூர்ணம் இந்த நரசிம்ம ஸ்லோகத்தை தினமும் கூறினால் கடன் தொல்லையிலிருந்து விடுபடலாம்